जय जोहार संगवारी हो। देखो हमर छत्तीसगढ़ के माटी के असली सिपाही मन के मेहनत ला। यहाँ देखो, तीन तीन ट्रैक्टर लग गे हे खेत जोतई म, खेत के सीना ला चीरत, धरती म लहरावथे मेहनत के लकीर। ट्रैक्टर के नजदीक आते हैं, आवाज तेज होती है, ट्रैक्टर की घड़ घड़ की आवाज आती है। आओ देख संगवारी हो, यहाँ एक ट्रैक्टर तो चिखला म फंस गे, गाड़ी के चक्का पूरा धंस गे, लगे हवे जइसे धरती खुद पकड़ लिहिस एला। किसान दिखते हैं कीचड़ में उतरकर गाड़ी निकालने की कोशिश करते हुए, रस्सी बांधते हैं। हमर किसान भैया डेरला होके अपन जी जान लगा के ट्रैक्टर ला बाहर निकाले बर जुटत हवे। देखो, न तो हार मानत हे, न धरती म अपन ट्रैक्टर ला छोड़े बर तैयार हे। भावनात्मक संगीत हल्का बजता है। आज के दिन खेत म पानी ज्यादा गिर गे हवे अउ मिट्टी गीला हो गे हवे। अइसे म ट्रैक्टर फंसना आम बात आय। फेर हमर किसान मन त मोर्चाबंदी करे, जइसे सिपाही लड़ई लड़थे, वइसेच किसान मन अपन खेत म लड़ई लड़थे, चिखला ले, धूप ले, बरसात ले। एक ट्रैक्टर दूसरा ट्रैक्टर के मदद से रस्सी खींचते दिखता है। आओ देखो, यहाँ कोनो एकला नइ हे, दूसर ट्रैक्टर के ड्राइवर मन आ गे हे मदद करे बर। एक रस्सी बंधे गे हवे, ट्रैक्टर ला खींचे जावत हे। धीरे धीरे ट्रैक्टर बाहर आता है, किसान के चेहरा म खुशी झलकती है। जय हो मेहनत के, आखिरकार निकल गे ट्रैक्टर चिखला ले। किसान मन के चेहरा म मुस्कान लुकत हवे, मेहनत रंग लाए। वीडियो मधुर बांसुरी के संगीत। किसान, हमर काम ये धरती के सेवा करना हे। जे दिन खेत ला समय म नइ जोतबो, ओ दिन अन्न खाए के बात नइ हे। ये माटी म हमर जीवन हे, अउ ये ट्रैक्टर हमर साथी। संगवारी हो, जेन किसान मन हर रोज ये धरती म पसीना बहाथे, ओ मन ला हम सब झुक के प्रणाम करथन। ये वीडियो देख के अगर आप मन के दिल म थोड़े बहुत भी सम्मान जागे हे, त एक ठन लाइक जरूर करहू, शेयर करहू, ताकि अउ मनखे मन ला समझ म आ जाए कि किसान के मेहनत के मोल काय होथे। जय जोहार, जय किसान, जय छत्तीसगढ़ माटी।